माँ, तू के करण लाग रही हो? उनने सच क्यों नहीं बता देंदी? ये के सच बता दी, के छुपा के राख्या है? बता तो दी। ठीक है। माँ, सच का तन्ने भी बेरा है अर मन्ने भी बेरा है। अर इब सच बता देगी ना तो सही रहवांगे, ना सारी जिंदगी खराब हो जाएगी। बेटी, तन्ने बेरा है ना, एक माँ बाप है, आपका बेटी बेटी खातर फैसला लेवे ना, वो सोच समझ के लेवे है। और मैं जो करूँ ना, ठीक करण लाग रही बेटी। माँ, तू सही कोना करती। अगर तू उनने सच बताओगी ना, तो ही रिश्ता लंबा चालेगा। अर फिर इब नहीं तो ब्याह के बाद बेरा पाटेगा उनने बात का, फिर के करांगे आपां? ये आगे की आगे देखी जाओगी। और मेरी बात सुन, ब्याह के बाद बेरा, कोई भी इसी बात कोनी, बेरा पाटेगा ना, तो एकला छोरा है, कड़े उसका और ब्याह हो है, हैं? न्यू है, शर्म हो जाएगी कि मैं तेरे में मोह हो जाएगा, फिर सारी बात न्यू जमी जमाई रह जाएगी। माँ, एक अच्छी अच्छी तै पेट कोनी भरया करे, इंसान ने सारी चीजां की जरूरत पड़या करे। और फिर तो फिर किस चीज की कमी है? के कहना चाहवे है? सब कुछ ठीक ठाक होण लाग रहा बेटी। माँ, तू अनजान कोनी, तन्ने भी बेरा मैं कहना के चाहूँ, पर मैं तो यही कहूंगी, आगे चाल के वो मेरे ठोकर मारे, मेरी जिंदगी खराब हो, मन्ने सारी उम्र रोना पड़े। इसते अच्छा माँ, मैं दो दिन रो लूंगी। इसी कोई बात कोनी, क्यों ठोकर मारेगा? तन्ने बेरा है ना, आदमी ने, लुगाई ने एक घर बसाण की जरूरत होवे है, होवे है ना, हैं? लुगाई तू है, और उसका घर में और कोई न्यू कोनी, ना माँ, एक वा भाण सै, वा ब्याह राखी है, वा कदे कदास आओगी, और फिर थारा ही धणी बीरां का घर है, हंसी हंसी रहियो। माँ, छोटी मोटी झूठ होने तो हद की जाया करे, लेकिन इतने बड़े बड़े सच कदे ना छुपया करे। ए, तू चुप रह, तेरा बहुत हो लिया। जिस तरह मैं कहंदी रहूं ना, न्यू करती रह। माँ, मैं तो चुप रह जाऊंगी, लेकिन मैं तन्ने यही कहना चाहूंगी, ना मेरा कसूर और ना अगला का कसूर, आगे जो भी बनेगी ना, वो तन्ने भी बेरा है। बेटी, इसमें कसूर मेरा भी कोनी है। जो कुछ करे है ना, यो परमात्मा करे है, हैं? और यो करे है ना, वो ठीक करे है। चल, बता, क्यूकर बताऊं, मन्ने बेरा है। ले, रिश्तेदार आंदे देखता फिर टेक दिया। के करेगी इस ताते पानी का, इसा गर्मी का में? के करूंगी, कढ़ाइया कोनी ल्याए थे मांग के ने। वो चिकना है स्याणा, ठंडा पानी में मंजा कोनी सुतरा। गर्मी सही। कितनी गर्मी हो, चिकना तो ताता पानी में ना उतरे कोनी। ठीक सै, हाँ? कर ले के मानने की तो ना ही लिकड़े फूकने। और मन्ने बता, किसे के लागी रिश्तेदार तने? रिश्तेदार किसे लागे थे स्याणी? हैं? मैं तने कहूँ, देख, यो रिश्ता अपने मेल का कोनी, नाट जावांगे। क्यों, किसी बात करे है? अरे सही कहूँ हूँ, एक बात बता, देख, छोरी का ना कोई सासू, ना कोई काके ताऊ, अरे एकली छोरी घर में किस तरह देवांगे? तो हारी रहे, बीमारी रहे, कौन डवालेगा? अच्छा, तन्ने कह दिया न्यू, कोई और कह देगा, एकला हो, फिर न्यू हांडे जावा, उसका ब्याह ही कोनी होंदा। चल, आपां तो नाट जांगे, और कोई करेगा? अरे और कोई कर लेगा। हैं? मेरा जी कोनी मानता। क्यों कर लेगा? आपां करांगे, मन्ने सही लाग्या यो छोरा। मन्ने तो सही कोनी लाग्या। देख, माँ बाप तो सै कोनी। वाह, देख, भगवान की मर्जी है, माँ बाप देख जा और ब्याह पाछे गुजर जा तो अपने हाथ अड़े हैं फिर, हैं? और एकला छोरा है, ढंग का है, कोई ऐल फैल कोनी। मन्ने और भी बेरा पाट्या था, रामफल की बहू के उड़ै मामे हैं, मन्ने उड़ै भी जिक्रा करया था। अच्छा। न्यू बोली, बे छोरा तो सही है भाई, न्यू है, माँ बाप कोनी, एक बेबे है उसके, वो ब्याह के घाल राखी है। बात तो तेरी या भी स्याणी सै। हैं? अक ब्याह पाछे जब माँ बाप गुजर जाए, हाँ। तो के करे? फिर, हैं? और सासू ससुरालियां के चुंडे पाटदे देखे हैं, आज सासू लड़े है माँ, आज ससुरा लड़े है माँ, आज जेठ न्यू कहे। फिर मैं न्यू कहूँ, एकला छोरा वर्गी तो रीस कोनी। ठीक सै। रहवेंगी। वा बन जाएगी। हाँ। वा बिल्ली दिखे ना कुत्ता हो सके। हाँ, हैं? जमाना इसा आ रहा है। देख, होवे उसने तो देख भाई, आपां मिटावां कोनी। जो कुछ होवे ना, वो कर्मां का मिल्या करे, कर्मां में को लिख राखे। कर ले तो ताता पानी, ठीक सै। हाँ। टेलीफोन आवेगा जिब कह देंगे। हाँ, कह दिए। म्हारी ओड़ तो ठीक सै, पक्का सै। फोन आ जाए तो। माए। हाँ। वो काका राजेश मिल्या था। के कहवे था? रुपये मांगे था। अरे, काल शाम ने तो सूट ले आए हाँ, आज रुपये मांगण लग गया। मैं उसने न्यू कह गया, यार भाई, 4-5 दिन में दे जाऊंगा मैं। वो सूट वाले रुपये, इतनी भी थ्यावस कोनी हुई उसका, हैं? उस दिन सूट लेण गए थे शाम ने, जिब तो न्यू कहण लाग रहा था, भाई, आराम ते दे दियो, थारा म्हारा तो भाईचारा बरगा काम। अरे, काल सांझ की बात सै बेटा। देख तो ले। शाम ने ही तो कहूँ हूँ। स्याणा, मैं तन्ने पहले ही कहूँ थी, घरां पड़े हैं सूट जिसे हैं, वो पैर लेगी। एक बात बता, बालक ने न्यू देखणा होवे, ढंग का लत्ता उढ़ावा पहरावा कि नहीं? अरे, म्हारा तो टोटे में कटण लाग रही जिंदगी, बालकां ने तो थोड़े ठीक राख लिया। न्यू तो इनी ना होगी अक तन्ने देखण गए थे जिब तू इसा लत्ता पहर रही थी, पाछे सौ ढाल की बात चाल्या करें। न्यू करके बालक ने सुथरे पहराणे पड़्या करें। इब तू तो जा, तेरी भाभी दे दे तेरे तै, आपके दे दे। यो तो मैं बतेरी का ल्याई थी काल मांग के ने। बस तन्ने तो बतेरी आले तै काम चला लिया। बालक का भी देखणा पड़े, छोरी सुवासण हो रही है। छोरी पै तो न्यू मांग के भी कोनी पिराया जावे, कोई किमे सोचे, कोई किमे सोचे, लाग लपेटे। बाबू, टेम सिर दे दियो उनके। चार आदमी हम सुणान लाग भाई, मैं है ना तड़कै काम पर जाऊंगा और मैं आज राजेश ने कह भी दूंगा कि मैं आज आधा दिन की लाग गई दिहाड़ी, आधा दिन तो उरा खुंड गया, तड़कै अर परसों 2 दिन करके और उसके पकड़ा दूंगा। बड़ा माड़ा टेम आया रे, हैं? बस इसा ए माड़ा है, कर ले ताता पाणी, क्यूं वार करे है? बासण। ठीक। नहा ले, सीळे तो नहा लिए रे, तेरी माँ ना फेर ताता धर देगी उड़ै। लाकड़ी ल्या के आग बालूं। बाल ले। खा ली थी रोटी? हाँ, रोटी तो खा ली थी। तन्ने तो बेरा ही है, एकला हूँ मैं। बटेऊ वो चला गया उल्टा, पर छोटा मोटा जो काम था वो संभालना पड़ गया, इसलिए बाहर चला गया था। कोई बात कोनी, काम कुम तो करना ही पड़ेगा। और वो जो नीचे वाला कमरा है ना, जिसमें बेड घल रहे हैं, उसमें लाइट कोनी। अच्छा। और तेरे घर का फोन आया एकदम तै कि नूनू जी प्रोग्राम कर लो, चुन्नी उठा के ले जाओ। फिर मेरे भी न्यू तो काम वाला भी कोनी करना कोई, भाई तू आ जाएगी, संभाल लेगी। फिर 3-4 दिन खातर मन्ने बाहर भी जाना है। कोई ना, काम तो धीरे धीरे संभाल लेंगे मिलके। वही तो मैं ऊपर चढ़वा दूंगा, एक दो यार दोस्तों ने बुला के, बेड ऊपर चढ़ जाएगा, थोड़ा जचा लिए अपना हिसाब तै तू। हाँ, आप चिंता ना करो, जचा लूँ सामान सुमान तो मैं। मन तो लाग रहा है वहाँ? हाँ, मन तो लाग ही रहा है, न्यू है, नया नया है, माँ बाप ने छोड़ के आई हूँ तो। देख, तू माँ बाप ने छोड़ के आई है, कम से कम तेरे न्यू तो है, वापिस जाके मिल लेगी। अरे मैं के करे, छोटा था जब मन्ने छोड़ के गुजर गए बेचारे। ताऊ चाचा ने कभी साथ ना दिया, मन्ने भी फिर उम्मीद छोड़ दी। मैं अपनी नौकरी लाग गया, नौकरी लाग के जो भी था आड़े के आड़े अपना बण्या बणाया घर ले लिया। इब आड़े रहूँ, उन तै कोई ताल्लुकात कोनी, ना तो ब्याह शादी में बुला सकूँ था मैं, ना बुलाए। जिन्हें मेरी चिंता ही कोनी, फिर वही बात तो फालतू भीड़ करके फायदा भी के है। ताऊ चाचे तो जी सब किसे हुए हैं, कोई काम आ जा, कोई ना आवे। तू शर्मावै तो है। मैं न्यू कहूँ थी कि क्या हो गया? हाँ, कुछ ना, बताओ, के कहो थे? तो न्यू हाथ लगाऊं तो डरे क्यों है? ना, डरती कोनी, बस न्यू ही। के न्यू ही? चल छोड़, मेरे को याद ना रही, वो मुंह दिखाई में गिफ्ट काफ्ट दिया, के ल्याऊं? गिफ्ट काफ्ट की तो जरूरत कोनी मन्ने, लेकिन अगर मैं आप तै किमे मांगू तो वो दे दोगे आप? तेरे बिना मांगे तो बूझण लाग रहा हूँ, के ल्याऊं? ना, बाहर तै ल्याण की चीज कोनी, आप ही दे सको। तो बता। देखो, इबे अपना नया नया ब्याह होया है और मैं न्यू चाहूँ कि मैं इबे इस घर में थोड़े बहुत दिन लागेंगे घुलण मिलण में, तो थोड़ा समझण में भी टाइम लागेगा आपां ना एक दूसरा तै। तो कुछ दिन बाद पति पत्नी के रिश्ता में रहवांगे तो ठीक रहेगा। आप मन्ने गलत मत समझियो, कुछ दिन तो आपने एडजस्टमेंट करनी ही पड़ेगी। अरे तो पागल, कह कौन देता है, मना करूं के मैं? उल्टी बात करे है। चल ठीक है, जब तक तू नहीं बोलेगी ना, मैं तेरा हाथ भी ना लगाऊं। और बता, तू जिस ढाल खुश है ना, उस ढाल मैं तेरे साथ हूँ। ठीक है, बाकी है ना, घर का काम, खाना बनाना, ये सब तो मेरी माँ ने मेरे तै सिखा रखे हैं। इन चीजां में तो मैं आपने शिकायत भी ना दूंगी। जितना का तू मन्ने समझे है ना, वह बात है, तन्ने अपनी जीवन माँ बाप के साथ काट्या है, तो तन्ने बेरा भी कोनी, सारे लड़के सेम ना होते। तू मेरा जीवन साथी है, न्यू तो है कोनी कोई 5-7 दिन खातर आपां एक दूसरे के साथ हां, पूरा जीवन पड़ा है। हाँ, या तो है। बाकी आप समझो, या बात भी सही है नहीं। कोई ना, चल, न्यू तो दादी गिफ्ट के ले, तू दादी ना, या भी मान ली तेरी। आपने यो दे दिया, यो है मेरे खातर तो सबसे बड़ा गिफ्ट है। ना, कुछ तो फर्ज है, तेरा फोन कोनी ने? कोई ना, आपका है ना, उससे कर लिया करूंगी बात। मैं तो ड्यूटी जाऊंगा, बीच में काम पड़ गया फिर। कोई ना, तो आप देख लियो फिर। एक फोन ले दूंगा, अगर कुछ और चाहिए? ना, बस कुछ ना चाहिए। तो एक काम करिए, तन्ने रोटी खा ली तो ठीक है, ना तो खा लिया, और तन्ने खानी तो दोनों खा लेंगे फिर। ठीक है, रसोई में धरा सब तुम्हें, बेबे तै बूझ लिए ओड़े। बोल, तड़के पहले फोन करिया सै, बाबू, साग तू बनाइए, मेरी माँ ने मत बनाने दिए। हे भगवान, थोड़ी सी देर अड़ंगा गेरण गई थी, उड़ै भतेरी धोरै खड़ी होगी। तो? इतनी हाण में इतनी सब्जी क्यां नै चीर ली? एक बात बता, इतनी सब्जी क्यों ना चीरूं? कुक्कू आओगी, कुक्कू का नणदोई आवेगा, अर मन माना उसकी नणद भी आ जा गेल्या, अर वो बटेऊ आण लाग रहा। ना तो नणद आवे, ना नणदोई आवे, बस अपनी कुक्कू और अक्षय आवेंगे। वो नणदोइया कोनी आंदा? उसने और काम हो गया, पहली तो उनने सलाह कर राखी थी। अच्छा। पूरी तैयारी कर राखी थी, कुक्कू नू बोली माँ हम सारे जने आवांगे। अरे। चलो। ईब वा नू बोली के हमें दो ही आवां। आ फिर के हो गया तो, मेरी बेटी आण लाग रही लाडली कोडली। उन खातर बनाऊंगा, अर बटेऊ आण लाग रहा। तो बेटी अर बटेऊ इतनी सब्जी खाओगे के? अब बावली, बचत करनी सीख ले, सांझ ने भी काम आ जाएगी। ओहो, हे भगवान, हैं? गरीबी तो के है माणस है जमा ए, इतने तेरे विचार है। बखत विचार का चलना चाहिए आदमी नै। हैं। ऊपर नै मुंह करोड़ा ना। अच्छा, मेरी बात सुन। ऊपर नै मुंह करके थूकै वो मैं पड़ा करे। सब्जी तो ले आया। हाँ। छोरी खातर कोई रुपया धेला भी ले आया है? ले। हाँ। तू मन्ने जमा बावला मान रही है? हाँ। काम पर लग रहा था, उड़ै करवा के हिसाब, अर 1000 रुपया का उठा ले आया है। मन्ने भी बेरा है, बटेऊ छोरी आवे है, तो मान तान भी करनी पड़ेगी उनकी। मन्ने तो ले रहा सूं। मन्ने तो न्यू सोची थी, माँ ने सोच, और तो बाबू ने भी सोच हो रही है। और के, सोच क्यों ना होगी? हैं? रिश्ते बने हैं तो सोच भी होगी उनकी। न्यू कहा करे, ब्याह पाछे छोरी की सोच छोड़ देनी चाहिए, अगले करें सोच, बटेऊ करेगा सोच, अपन की सोच है। सोच तो माँ बाप ने भी रहे है। हैं? जिस माँ बाप के बेटी हो जाए ना, हैं? उन्हें बेटी होंदी सोच शुरू हो जाए। सुन गई? ना, तन्ने है, मन्ने तो न्यू है। हैं। रिश्तेदार बढ़िया मिलगे, वो तो चिंता कम हो रही है। तू कहो थाने। ना न्यू चिंता रहा करे, बेरा ने, छोरी ने किस तरियां राखेंगे, किस तरियां ना राखें, हैं? अर कुक्कू न्यू कह दी, हैं। बाबू बहुत इज्जत करें। हैं, करेगा बहुत तो। बढ़िया, वो माने तेरी बेटी ने। तू देख ले भी, हैं? उदन तू के कहो था, इसे मुंह तो आज तू के कहने लाग रहा है। सही कह से। कई कई बारी तो लुगाई का दिमाग भी काम कर जाया करे। अरे दिमाग कोनी, कई बार ना, हैं। आदमी सही गलत का सही फैसला कर ना पांदा। हाँ, और फिर अपने हालातां ने देख के है ना, कई बार आदमी पाछा हटने की कोशिश करया करे। मैं न्यू कहूँ थी, मैं जद म्हारे घर आ गई थी, मेरी भाभी ने चार सूट बांधे थे, दो तो हैं इसे, और दो हैं बड्डी आले। वो मन्ने धर दिए, मन्ने सोचा तो न्यू था, एक तो कुक्कू की ननद का दे दूंगी, अर एक कुक्कू का। इब वो उसकी ननद तो आई कोनी, दोनों में कुक्कू के ही दे दूंगी। ले, उसकी ननद ना आई तो उड़ै बैठी का पुचा दिए, के बात होगी? अपना टोटा तो न्यू चालना से, कम ते कम रिश्तेदारियां में तो राजी मान होगा हमारी छोरी का। दूर बैठियां के जो पुचा रहे हैं, कोई मोटा वाणा हो, इब तो मिलण आओगी। ले, देख लिए तू, ये लुगाई पता ही आले सोध्या, मन्ने कोनी बेरा। तो इब देड़िया में बैठ गया तू तो छोरियां की बस ये ले। हैं? ये काटिए साग, हैं। और फिर छोकूंगा, देखी तू, पेठा का साग मैं बनाऊंगा तेरे को। पड़ोसियां लग मुकार जाओगी। हाँ, इसा ए बनाऊंगा, अच्छी सुक्के खा लिए तू, बिना रोटी खा लिए। मन्ने तो बेरा है, फिर छोरी आओ उदन उदन क्यों बनाओ, तू रोज बना लिया करना। अच्छा, रोज मेरा टेम लागे से? एक काम करूं, रोज घर का काम भी मैं करन लाग जा से। टेम तो लागे है, सचली बात कोनी कहंदा, पीसे कोनी। हाँ, बस तो रोज की छोक मारण का हिम्मत भी हो। ये भी कदे कदे के हो। बखत बखत की बात हो। फिर ले, ठीक कर, न्यू कर, तू परां हट, मैं खाट बिछा दूं और वो चादर बिछा दूं। क्यूकर लतड़े पड़े हैं, और इस कमरे ने संगवा दे, सुथरा कर दे इसने। तो करूँ हूँ, राह मत हटेगा जब। ले शान। कमरे ने भी सुथरा कर दूंगी मैं, बाहरी झाड़ी काट दूंगी। और आवेंगे इतने में सारे काम तैयार कर ले, तेरा साग भी और न्यू कहूँ थी श्याणा, घणी मिर्च ना गेरिए, मेरा कालजा बले फिर। और कुकू भी कोन खांदी घणी मिर्च। तेरे कालजे के चक्कर में है ना, ये साग का नाश ना करया जा। तो मिर्चा गेल साग बनेगा, मिर्चा गेल तो मुंह बनेगा, अक्षय भी कम ही खा, मैंने दो तीन बारी पिता लिया, वो मिर्च कोन खांदा। कोई ना, मैं अपने हिसाब से बना दूंगा, सारे के निपटी ठीक है। सारे ने बढ़िया लगेगा। भाभी, मैं सही कहूँ हूँ, आप आराम ते जाओ और मैं आड़े का काम अपने आप संभाल लूंगी। दीदी, अच्छा थोड़ा ना लगे सारा काम आप ही करोगे। और फिर मैं तन्ने कहूँ थी, आप मेरे गेल ही चलो, कम से कम हमारा घर भी देख आओगे। ईब ना एक जना तो आड़े घर ना रहना चाहिए, और फिर कदे देख आऊंगी मैं थारा घर, वो कौन सा दूर है? दूर तो कोनी, फिर नू था ना, आप एकले रह जाओगे घर में। किम्मे कोनी होवे एकली, मैं अपने आप काम संभाल लूंगी। और मैं तो नू कहूँ हूँ, आराम तै ईब जाइयो और शाम तै आइयो फिर आप। ना दीदी, तावली कोशिश करांगे। फिर नू हाँ, आप तो फिटिंग वाला काम आ रहे हैं मिस्त्री, वो संभाल लियो, अर मैं घर का संभाल लूंगी। ना कोई बात नहीं, उनने मैं देख लूंगी, उनकी रोटी पानी कर दूंगी और आराम तै आ जियो। थोड़ा बहुत तो करे जाऊंगी ना दीदी मैं काम। कोई जरूरत कोनी, मैं अपने आप कर लूंगी। ठीक से तो फिर के ल्याऊं थारे खातर म्हारे घर ते? किम्मे कोनी ल्याणा। अक्से आप ल्या देगा, आड़े सारी चीज दुआ ल्यावे है। कोई बात कोनी दीदी, उनका फर्ज न्यारा है अर मेरा न्यारा। इब वो कित रह गया? तैयार होवे हैं वे। उसका सिंगार कोनी होवे, वो सदा ए पाछे चाल्या। हाँ, तो आज उड़े वो मेरी बाण अर साली है, उन तै मिलेंगे ना, तो इस मारे सुथरे सुथरे कपड़े पहर के तैयार होवांगे। ठीक है सर, बढ़िया ढाल एंजॉय करके आइयो। ठीक है दीदी। यो ही घर है? यो ही है। पूरा गांव के बीच में खड़ा घर है। हैं? माँ। हाँ। ठीक है तो? हाँ, ठीक हूँ माँ। बेटा, हाँ, कितनी आन की मैं बाट देखूं थी, तम लेट हो गए। माँ, बस वो भीड़ थी उड़े आज। हाँ, ले बेटा। हाँ। सुना के? कुकू आगी। तेरे बाबू तो भीतर बड़ रहा, तेरी बाट देख रहा, इब लग बालक। पूरा गाम में खड़ी कर रही। हाँ। छोरी ने भीतर लिया, बटे हो। अरे इब लग तू गाम में जा, जा देख क्या उधर है। तेरी माँ का तो ऐसा बावला दिमाग है। हाय कुकू, साची कहूँ, बेटी का ठोक नहीं लाग जावे। ले। आज तो जमा ए सुथरी लागी। तेरी माँ ने तो है, ये बात रहेंगी। हाँ, कुकू। तू बैठ, मैं चाय बना के ले आऊं बढ़िया सी। ना बेटी, तू बैठ है, हैं? छोरी पीर में दो चार दिन आराम करणा आया करे है, ना कि काम है। काम तो हम करांगे। अब बावली, अर तो तेरी माँ के हाथ की पी चा, हाँ। हैं? अर बठी उन्हें पीण दे, बेरा लागे मेरी सासू किसी चा बना से। तेरे बाबू ने तो थारा खातर सब्जी भी बना दी, जमा बढ़िया सी। हाँ बाबू। और के? और देख ले। अर बावली, साग भी वो बना जो तने पसंद से। अच्छा बाबू, देख ले तो माँ, बाबू कितना प्यार करे मेरे तै। बाबू तो प्यार करे है। तन्ने बनानी चाहिए आगे। आज पर न्यू बता मन्ने, आज मेरा इतनी वार क्यों आई? हमने तो बतेरी बाट देखी है। बाबू, तन्ने बेरा है, रास्ता में इतना ट्रैफिक है, न्यू तो हम अपनी बाइक लेकर आए हैं, लेकिन तन्ने बेरा है, साधन आले जीण दे हैं आजकल। ना बेटी, अलग अलग आना चाहिए। मन्ने तो ये एक्सीडेंट हो जाए, मन्ने बहुत डर लागे। तो भाई, तो आराम तै आ जे आदमी, 5 मिनट लेट आ जाए। दो पहिया का साधन से, हाँ। वो भी एक और? काकर आई तसड़िया। हाँ, आड़ा आड़ा कोनी बेटी, कित्ते भी जाओ ना, तो आराम तै जाना चाहिए। ठीक से माँ, तू चिंता ना करे, आराम तै ले, अमित भी आ गया। आ गया, हाँ भाई। बैठ जा। म्हारा भाई, ये सुकड़ी है कि किमें बताओ है तू आई, यो किमें बोल दिया। यो कोन बावड़ा माँ, इब यो मेरी चिंता में घणा माड़ा हो गया रे ने। और बेबे, तेरे जाए पाछे जी को लाग्या मेरा तो। अच्छा, अर तो बाबू के काम करवाया करे? और बाबू पूछ ले, काम करवाऊं हूँ। करवाओ बाबू किमें काम। करवाओ है काम तै। पर तने बेरा से इसका जिसा एक बात बताऊं, मन्ने बेरा था मेरी बेबे आओगी आज, और मैं पहले ही जाके ना छाजू राम हलवाई आले तेरे मनपसंद समोसे ले आया हूँ। देख ले तो माँ, ये हो भाई। भाण भाई का लाड इतना है जी इनका। तड़के का लाग रहा था बाबू, रोले ना करिए, एक बजा ना बस थोड़ी देर। हाँ। मेरे तो भी नहीं बता के ना समोसे लेण जाऊं बाबू। अरे भाई। 50 रुपये ले गया सारे के लिए। 50 रुपया तो काम कोन चल्या माँ, हमने जोड़ रखे थे रुपये और भी। ले, मेरे भाई जोड़े ओड़े रुपया के ले आया, देख ले माँ। बालक तो तेरे स्याणे हैं बेटा, देख, आगे थारे भाग से, हैं? नो जी, मैं तो पहले भी कहूँ था आप तै, आज फिर कहूँ, ओड़े भेज दो, ओड़े पढ़ा लेंगे। ना, तेरे पास सोचूं, थम एकले पड़ जाओगे। बस। ना बेटा। अरे भाई, मैं न्यू कहूँ थी, देखी मैं तो चली गई, तू बाबू की सेवा करया कर, अर है ना, खेत क्यार में हाथ भी बटवाया कर, अर माँ गेले भी काम करवा दिया कर, के शर्म से? तो बेबे, इब तो मन्ने करवाना ही पड़ेगा, पहले तो तू करवा दिया करती। और झाड़ू पोछा कर दिया कर, माँ की तो तन्ने बेरा इसी आस रहे है। सारी चीज सिखा दे इसने, झाड़ू पोछा। तो के से, माँ की तो अपने बेरा आस इसी रहे है। तेरी माँ बना दी, ठीक है, अरे बता हम इसकी सेवा करते हैं, यो म्हारी के सेवा करेगा? ये तो म्हारे हाथ पां चालना से। बेटी किसकी है? मेरी है, सुथरी शिक्षा देवेगी। हैं? कदे माड़ी तो अच्छी जी हमने सिखाई है। सही से। हाँ। ले तम बतला ल्यो, हैं? इतना चल। तू भी कर ले के मैं रोटी टुकेगा। मैं कर लूँ। हाय बेबे। चल मामे लगूंगी। ये तो तू आड़े रुकदी होगी। ना भाई, शाम ने जाऊंगी मैं तो उल्टी। शाम ने जाओगी, या कोई बात से बेबे? कोई बात नहीं। इतने दिन हम तो तू आज आई है, इब न्यू कह मैं शाम ने जाऊंगी, कम तो कम महीना दो महीना तो डट है। मैं तो राजी हो रहा था, बेबे आओगी, बेबे आओगी। भाई, मेरा ब्याह हो गया, पहले डट ली, जितने दिन डट ली, इब तो तन्ने बेरा तेरा जीजा छोड़ एक दिन भी। हाँ। बस ठीक हो। ले। देख, ले बेटा। ना, ना जी, इतने क्या करोगे? कोई ना। ना, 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 ना। एक काम करो। किसी, ये थोड़े हैं, कोई बात ये भी घणे हैं। अक्षय, ले, तू ले जी बेटी। वाह, बात होगी, इस तो पकड़ा दिए। कोई बात नहीं। वो तो गई न्यारी न्यारी थोड़ी हो। ना जी, वो भी ना, ना, बेबी। ले लाडो, तेरी माँ तो भूल जाएगी, सूट अड़े तेरे। कोनी भूलती, ले इधर ले। मेरे याद है, ले बेटी। बस माँ, ये दे तो दे बाबू। ए कोई ना। ठीक है जी, चलां। ठीक सै बेटा, देखो आराम तै जाइयो। और वो टोपला सा ओढ़्या करें मोटरसाइकिल वाले, वो रखा करो ना, साधनां का ऐसा काम है। कोई यार दोस्त लेके जा रहा था। अच्छा। पता है। और आप भी गेड़ा मारते रहा करो, इसका मन लग जाएगा। चलो कोई ना, मारूंगा चक्कर। और क्या मैं इतना खिलाऊंगा बेटी, हैं? ठीक है जी, फिर लेट हो रहे हैं, हाँ। ठीक सै। चलो जी। जाओ बेटा, आराम जाइयो। राम राम। राम राम। देख्या, न्यू चिंता हो रही थी, बेरा ना छोरी नै किसा घर मिलेगा, ऐसा बढ़िया घर मिल गया, या चिंता तो एक ओड़ ना हुई। बस। और तू किसा भूंडा मुंह कर रही है इब? ले, भूंडा मुंह कर रही है, छोरी गई है। अरे फिर बालक तो आम जावेंगे, हैं? आम जावेंगे। ब्याह शादी, सुथरा घर बार मिल रहा, इब भी न्यू करेगी के? सूण सामण न्यू नी करया करते। मेरी बात सुन, माँ का तो पेट बळे ही बळेगा, चाहे किम्मे मिल रहा हो, हैं? चल, कोई ना। हाँ जी। देख, अच्छी बावली लुगाई है भाई अभी। देखिए दीदी, इब आप चले जाओगे और मेरा तो जी भी ना लागेगा। कोई बात नहीं भाभी, मैं आती जाती रहूंगी। और ऊं भी बेरा ही कोन पटा, 6-7 दिन कुकर लिकड़ गए, हंसते खेलते खांदे पींदे। भाई तो मेरी माँ तो कह्या ही करती कि नणद तो सहेलियां वर्गी हो है, और तुम तो हो भी इतने अच्छे, कदे एहसास ही कोनी होण दिया, मेरी भाण की ढाल रहा करो आप तो। तो भाभी, इब तू ही अब म्हारे घर नै आई सै, और कौन दिखे सै, तू ही दिखेगी। या तो है ही। और मैं न्यू कहूँ थी, जल्दी जल्दी गेड़ा मारते रहा करियो, कदे घणे घणे दिन में आओ और मैं बाट देखी जाऊं। हाँ, मेरा तो ओड़े काम ए कोनी, आड़े रहणा सै, ओड़े भी घणा ए काम सै। इब भी मेरी नणद नै छोड़ के आ रही सूं, वा भी नू बोली, जल्दी आ जाओ, और मन्नै भी जाणा सै। कोई ना, फिर भी जल्दी जल्दी एक दिन खातर तो आ जाओगे मिलण। वो टेंशन मत ना ले, वो अपने आप कह देगी भी जा आ अपणे घर नै। क्यों, उसनै बेरा सै उसका भाई कल्ला था, अर इब तो तू आगी, इब मन्नै कोई टेंशन कोनी आड़े की, मैं बेनचित्ती होके जाऊंगी अपने घर नै। या तो है ही दीदी। अर नू कहूँ सूं, थोड़ी ढंग तै रहिए, घणी लुगाइयां के बातां में ना आइए, आड़े म्हारी पड़ोस में इसी ही लुगाई सै। ना दीदी, मैं तो घर तै बाहर ही ना जाती। अर ऊं भी किते जाऊं तो इनके गेले जाऊं, काम भी कोनी बाहर का तो। अर ऊं भी मेरे भाई का थोड़ा छोला स्वभाव सै, अर उसनै अच्छा कोनी लगता किते खड़ी हो, और तो मैं पहला ही समझाऊं सूं तन्नै। कोई ना दीदी, इस बात की टेंशन ना लो। सारा दिन घर में रहूंगी, काम कर लूंगी और सो जाऊंगी अपने। ठीक है, और वे मैं सूट दवा के लाई ना, सील लिए अपना। हाँ, वो तो मैं, और आपने वो जो साड़ी दी थी ना, वा भी मेरी माँ नै घणी पसंद आई, न्यू बोली, साड़ी तो तेरी नणद नै बहुत सुथरी दी। ठीक है, सो। और भाभी, एक बात बोलूं? मेरे भाई नै ना मन्नै बड़ी औखी तै पाली थी, और फिर उसनै ब्याही, इब आपनै तो बेरा है, काके ताऊ इसे साथ दिया करे, और थोड़ा उसका ना दिमाग ऐसा है, बढ़िया तरियां रहियो, और मन्नै बेरा, ऊं तो तू संभाल लेगी सब कुछ। ना दीदी, आप बेफिक्र होकर जाओ, इब मैं सुथरी ढाल सब किमे संभाल लूंगी। और फिर इन तै अलावा मेरा है भी कौन, इब तो इन्ने का ध्यान रखणा मन्नै। ठीक है वैसे। हाँ भाई, वो देख थारे भाई रोला करेंगे, आ जाओ। चल। क्या कर रही है? किमे ना, सब्जी बनाऊं थी। छोड़ आया उसनै मैं। अच्छा। हाँ। मेरा तो जी भी ना लगेगा दीदी बिना। अच्छा, मतलब हम तो फालतू आं घर में, उसनै जी लगा रखा था। फालतू तो कोनी, फिर न्यू घर में आदमी दिखे जा तो जी सा वो तो लगे। फर्क होवे है। सूट तो बहुत प्यारा लागे तेरे हो। यो वो दीदी नै दिया था। ज्यादा कमजोर सै। क्यों? वो दूसरा है येलो, यो मैं दुआ के ल्याया था, दो सूट वे हैं। अच्छा, और रंग एक से है ना, वो याद ना रहंदा। आदमी होके भी याद सै, ते लुगाई होके भी नहीं। सूट इतने दुआ दिए थमने, भी याद ना रहते। के कार्रवाई कर रहे हो? क्या की सब्जी बनाओ? मैं तो आलू की सब्जी बनाऊं। अच्छा, किमे और भी बना लिया कर। और आप बता दो क्या बनाना है? इतनी क्यों शर्माया कर तू? पागल है के? सही कही किसे नै, सारे मर्द एक जिसे हो हैं, अर तू भी उनमें तै एक है। मतलब शर्म कोनी आती? जब मन्नै आप तै टाइम दिया था कि मन्नै थोड़ा बहुत संभलन का टाइम दो, अर जब तो तन्नै हाँ भर दी थी, फिर इब यो के है? तो मन्नै नू थोड़ी बेरा था, मैं तो एक दो दिन चाहिए इसनै। नहीं, 10 दिन हो गए। मन्नै आप तै एक दो महीने मांगे थे कि कुछ तो टाइम दो मन्नै इस घर में एडजस्ट होण का, पर आप तो हर फिर तो तू मेरी पत्नी है, नू हाथ तो लगा ही सकूं हूँ। हाँ, तो आप इसमें औरां बरगी कौन सी बात होती यार? आपने भी वाही बात करी है ना। मेरी एक फ्रेंड थी, उसने भी ब्याह करा था। एक किसे के घर में जाण ती, एडजस्ट होण ती टाइम लग गया करे। हाँ, फिर वो चीज तेरी सहेली घर में किसके गई थी, वाही बात करी, मेरे तो कोई समझ में आया कोनी, के कर दिया उसने वहाँ? मेरी सहेली का भी ब्याह होया था और उसका पति भी न्यू ही करया करता जबरदस्ती। तो फिर आप बताओ, जब तक अगली एडजस्टमेंट ही नहीं हो पाओगी, फायदा भी के है इन चीजां का? कितना टाइम चाहिए तन्ने? ले मन्ने बता दे फिर। मैं बिना बात तेरी नजरां में गिरूं। हाँ, तो 2-3 महीने तो चाहिए, चाहिए मन्ने। अर ना ही अपनी जबान पर रह जाता, तो मन्ने बता दे, मैं अपनी जबान के पीछे हट जाऊंगी। यार, जबान पर पीछे हटने की कौन सी बात होती है? सारी चीज तो निभाण लग रहा हूँ, और थोड़ा मोटा तो बोल्या भी जावे यार, नू थोड़ी होया करे। हाँ, ठीक सै, बोलने की टाल कर दूं, नू चाहो तो। बोलण की टाल की तो बात कही ही कोनी मन्ने। मन्ने तो सिर्फ इतना कही है कि बस समझ जाओ, अब मन्ने थोड़ा बहुत टाइम चाहिए बस। या कुछ और बात है? जो और छोरी, तन्ने उदाहरण दिया तो मैं भी दे दूं एक उदाहरण। किते कोई चक्कर तो नहीं चल रहा तेरा? कोई प्यार व्यार करती हो, उसका चक्कर में हो, तो मन्ने साफ बता दे भई, मेरी लाइफ खराब ना करिए। ना, ना, इसी कोई बात कोनी। ना मैं इसी छोरी, और ना मैं इसे काम करे कभी। ठीक सै। अमित रै। हाँ माँ। न्यू कहूँ थी, कई दिन हो गए बेबे के फोन आवे हैं, और तू आज बेबे का मिला, करे के था तू? तो आज कुर्ते भी नहीं पहरे है। माँ, मैंने वो अपने मरीड़े पे ऊपर जचा कोनी राखी थी भरोटी, वो सारी तळा पड़ी थी। हाँ। ऊपर जचाई मैंने दोबारा, फिर उस फाक सी में बड़ गया था मैं, और फिर नहा लिया। ठीक करे बेटा। और नए कुर्ते पहर लिया जल्दी। कोई नहीं, इतने नए भी कोनी रह रहे, फिर न्यू है पाट भी कोनी रहे, गाम गंदीने के रह रहे हैं। अर न्यू कहूँ थी बेटा, तू बेबे का मिल्या है? हाँ, आज पूनम का जाया, कुकू का। हाँ माँ। अर भाई आवे तो ले आइए, अर नहीं मिल्या, मेरा तो आप जी सा उठ रहा है जणु तो। माँ, तू खामखा टेंशन करी जा है। बेबे सुथरी ढाल है, बढ़िया मौज में रहन लाग रही है। भाई, टेंशन तो के है, न्यू घणे दिन हो जाने, जद बेटी याद आए जावे है। बेटा, तू तो सारा दिन धोरै रहवे है, अरे वा भी पाली पड़ोसी ऐड बड़ी करी, इब देख पराया धन हो रहा। माँ, या तो इब के कर सका हाँ, कोई माँ बाप इसा कोनी चाहता कि भाई दूसरा ना आपकी भाण बेटी ने ओड तो ओड करके यार सौंपनी पड़े, या तो दुनिया की रीत ए सै माँ। हाँ भाई। अपने बस में तो सै कोनी। इब ना ब्याह ठेकी घालां तो लोग न्यू कहन लग जाए, कुंवारी छोरी इतनी बड़ी होगी, आड़े बिठा राखी है, फिर भी लोगां के ताने हो जाए हैं। आहो। और जी तो माँ मेरा भी को लाग रहा, जी आली बात तू करे। यही तो बात है। फिर के करां? किसकी माँ ने माँ कहां? ओड़े भी न्यू सोचा, उसकी नणद थोड़ी ही दिन आवे, वा भी जा है, ओड़े फिर वो बटेऊ एकला रह जा है। हैं, कहवे तो कोई नहीं, भाग आला भतेरा है। फिर भी मन में न्यू सोचेगा, रोज जे ओड़े बुलाए राखे हैं, रोटी टुक्का रे, वो आपके ड्यूटी पर जावे, घर कोई बड़ा बडेरा तो कोई नहीं। ना, कोई कोनी। फिर घर का काम करना भी तो चाहिए। हाँ, जदे तो। वे तो वो तो मौज में है, वो मन्ने दुख कोनी। बस यो जी उठ जाना, जणु मिल ल्यूं। हाँ, या तो है। हाँ, यो है, वो दुख कोनी। सुथरी ढाल, ना नशे पते करदा, ना मारदा कुटदा, ना न्यू भाई ओड़े क्यों गई थी, ओड़े की किसे चीज खातर कोना, तन्ने बेरा है बेटा। बस सही है माँ। दुखी छोरी होगी ना, वा तो इबने तो छोड़ आंदी। दुखी राखे कोई भाई, बटेऊ ला ले, सासू ससुरे कोई भी, दुखी का तो चेहरा ही न्यारा हो देगा, हंसदी खेलदी आवे आड़े आवे जद। हाँ, तो दुख क्यां का हो था? कोई चीज भी सर नहीं रहने देंदा। फिर न्यू कहूँ भाई, आज तू मिल्या, अर आवे तो ले आइए। ठीक सै माँ, फिर ले। बताऊँ को तो। हाँ। ले, भाड़ा तो मैंने ले लिया था तेरे बाबू का। 500 का तो यो है, 500 का ही होगा। हाँ, 500 का ही सै। हाँ, अर ले 50 ये। हाँ, के करना माँ इनका, क्यूकर के दे के आने, बता दे। भाई, 100 रुपये तो बेबे ने दे आइए। हाँ। और 100 उसकी ननद का नाम की दे आइए, के घणी है, सासू ससुरे होंदे, उन्हें भी तो देवे यार। ठीक सै माँ। हैं, कोई दुरानी नहीं, जिठानी नहीं। और भाई, भाड़ा लागेगा तेरा। भाड़ा तो 100 रुपये लगेगा। हाँ। 50 आण का और 50 जाण का। फिर बतेरे के। केले, काले केले। चीज तो ले जानी ही पड़ेगी। फिर तो थोड़े रहेंगे भाई। न्यू 100 बात फालतू होना चाहिए भाड़ा थोड़ा। ले मैं 101 रुपये और पड़े हुए ले आऊं। ल्या माँ, तावड़ी ले आ। अरे भाई, धरे तो थे न्यू। उस तेरी ताई बतेरी के दे के आने थे, एक दिन ले आई थी, फिर दे दूंगी। न्यू है गाम गए, माणस दो आने फालतू होने चाहिए। हाँ माँ, ठीक है, के बेरा के काम हो जाए, के काम हो जाए, चीज ले जाइए, बेबे ने दे आइए। और भाई टिकट कटा लिए, बिना भाड़ा जाना नहीं चाहिए। ना। बेइज्जती हो, चेक करा जा, हैं? 100 रुपया खातर 500 रुपये देने पड़ जा। 500। और सारे मुंह कानी देखें, हैं? न्यू कहेंगे, ये सिखा रखी घरक्यां ने, भाड़ा ना दो। हैं? अर बेटा न्यू कह दी, माँ तन्ने बुलावे थी। ठीक, मैं तो कह ही दूंगा माँ। हैं? मैं तो न्यू हाँ, वो तो कोई नहीं, माँ न्यू कह देगी, बात होण लाग रही भाई रोज। ना, न्यू फोन तो आंदा रहे, फोन तो बात तो कर ली। हाँ, जाता। ठीक सै तो माँ, मैं भी लेट हूँ, निकल लूँ। और आ जाइए फिर, हैं? ना माँ, मैं आ ही जाऊंगा, इब आड़े भी तो काम देखना पड़े। वा तो कहेगी, रह जा। ना, वा तो न्यू कहे कि आड़े पढ़ ले। और कई बारी तो अक्से कहे, बोले जी, ओड़े पढ़ा द्यां, कोई और काम लगा द्यां। फिर मैं हामी जमा एकली रह जां भाई तेरे बाबू में। हैं? फिर आड़े नहीं मानना सरना। ठीक सै माँ, नहीं फिर गर्मी हो रहा है, मैं भी आहो। ठीक सै। हाँ, आ जाइए बेटा शाम। ठीक सै माँ। मिल्या होगा। आवे तो कोनी, न्यू तो बेरा मन्ने। फोन पर बात कर लूंगी। जी तो मेरा भी उठ रहा था। कुकू। अरे अमित। ठीक सै बेबे? ठीक सै भाई, तमने बताई भी कोनी अमित आ रहा है। मैंने सोचा सीधा ले चलो, मन्ने रास्ता मिला है, मैं जाऊं था, मामी तो न्यू करे, मैं जीजा मिलण आ गया, मैं ठीक सै, बढ़िया है भाई। पीछे कपड़े धोऊं थी, गेट में तो आया जिब इसने रुक्का ना मारया। तो वो तो मैं ले आऊं ना चुपचाप है, माँ चाल, एकदम तो सरप्राइज देवांगे। अच्छा, और भाई माँ ठीक सै? हाँ, ठीक सै माँ तो, माँ तो तन्ने याद कर रही थी। अच्छा, और बाबू? बाबू भी ठीक सै। ठीक सै भाई, ध्यान ध्यान रखा है कि नहीं उनका? ध्यान तो पूरा रखूं बेबे। अच्छा, ठीक सै फिर तो। अरे बेबे। हाँ। तू भी हमने याद कोन करती, के बात है? भाई, बस तन्ने बेरा है, घर की जिम्मेदारी इतनी हो जाए। अरे याद तो तम मन्ने कोन्या करते, थमने तो सही पिंडा छूट रहा है, अक ब्याह दी थी, आधी पड़ी रहेगी अपने घर ने। ना बेबे, इसी कोई बात कोनी, तन्ने बेरा लामणी लुमणी आला टेम न्यू चल रहा है, और फिर बाबू का हाथ भी बटाना पड़ जाए है, माँ घर में एकली, अड़े कुकर आ जाऊं। या तो सही भाई, फिर भी आज तो डटदा होगा। ना बेबे, आज भी कोन डटदा, माँ ने न्यू कही थी, दिन दिन में फेट्या, मेरा और ढाल का मन हो रहा है, और बता दिए। और तन्ने तो कोई बात कोनी, ये फोन कर दिए फिर, आज तो रुक जाइए। ना जी, आड़े कोन रुकूं जी, और क्यों, आड़े तन्ने कुत्ते फाड़े हैं? कुत्ते फाड़न की बात कोन जी, जिम्मेवारी मेरे पे भी घणी हो रही है। ये माँ बाबू का ध्यान मन्ने हाँ, तो रखना। टेम तो देखो, 4 बज रहा है। कोई बात कोनी, 5:30 वाली बस जाया करे आड़े ते, तो शाम तक उसमें बैठ के चल जाएगा। इतना आड़े बोल लेंगे, बतला लेंगे, मैं के दूर जा रहा हूँ। देख लो कितना समझदार हो गया मेरा भाई। वो तो समझदार और कितना छोटा है मेरे ते। तू भी किमे चा पानी कर दे। हाँ भाई, बता के पीऊगा और के खाओगा? ना बेबे, बस चाय बना दे, तन्ने बेरा बाहर की चीज तो मैं खाया ही कोनी। तो भाई घर में बना दूंगी, इब तो मन्ने सारी चीज बनानी आगी। बेबे, रोटी सब्जी बना ले बस, और तो के बनाऊंगी। ठीक सै भाई, आप के खाओगे यार? किमे ना, चाय ला दे पहले, चाय पानी में, बाद में रोटी बना दिए। और पढ़ाई पढ़ाई कोन करता के? ना जी, पढ़ाई तो छूटे रही है, बाबू का सहारा लगाना पड़े, तो स्कूल में कड़े जाया जाओ। तो डिस्टेंस तो कर लेंदा, पढ़ाई तो जरूरी है। इस बात पे मन्ने ध्यान ही कोन दिया जी। देना चाहिए था ना ध्यान। आपकी जान पहचान में कोई कॉलेज हो, करवा दो डिस्टेंस। तो ये तो टाइम जा लिया, आई के जान पहचान चल रही, टाइम आ रहा है। वो भी तो कहा करे जी, वो गैप ईयर का वो पूरा साल का आया ना, बीच में बन जाएगा। तो फिर तो अगली साल ही होगा वो तो। अगली साल होगा क्या फिर, वो 2 नंबर में बने आजकल। वो बनवाने, उसका फायदा क्या है? डिस्टेंस में पेपर दे होगा, चल जा रेगुलर ना हो। ठीक सै जी, तो पाछे कर लेंगे बात। हाँ। पाछे पूछे किमे ना कर, ध्यान दिया, और पढ़ाई सब तो जरूरी है। खेत बाड़ी तो सारा तो लगा दे, मान लिया, पर इन तो काम थोड़ी चल जाएगा, आगे भविष्य में काम थोड़ी आ जाएंगे। हाँ जी। और आपका काम सही चल रहा है अभी? म्हारा तो ठीक चल रहा है, म्हारी सरकारी नौकरी है, ना भी जाओगे तो भी तनख्वाह होगी। बढ़िया सै जी यार। न्यू कहा था जी, मेरे बेबे ने भी ले आओ, कई दिन हो गए था। म्हारा ही गेड़े थोड़ा एक दो छुट्टी थी, उनमें घर का काम कुम करवा लिया, फिर एक प्लाट सा देखा था। अच्छा। उसके चक्कर में थे कई दिन तक। सही। ये फुर्सत से आवांगे, तू आए ना गए तो। ना जी, मैं तो आ गया, थारा भी तो फर्ज बना है, ताम भी आ जाओ। चल, आ जा, परले कमरे में बैठे हैं। दीदी, इबकाल भी आप आ गए, जिया जी ने इबकाल भी नहीं ले आए। तन्ने तो बेरा ए सै, उनका बाहर का काम रह सै, अर फिर कदे सूते कोन बैठा, अर ऊ भी एक दिन आवे सै, अर फिर 6 महीने उड़े रहे सै। बात तो ठीक सै, काम तो लो है ही, अर काम करना भी जरूरी है, लेकिन आपने बेरा है, मैं तो ब्याह के बाद में एक बार भी ना मिली हूँ उनते। फिर उनका ना सूत कोन बैठा ना, ये वो घर ना आवे, जब तो आप ओड़े चल जाओ अपने घर ने। फिर कदे मिले कोनी। और वो भी मेरे बालकां की छुट्टी हो रही थी और उनकी दादी के धोरे छोड़ के आई हूँ। तो फिर बालकां ने भी ना लेके आए आप, एक आध दिन ले आते। उनका जी कोन लागा आड़े, और फिर वे आंदे ही नू कहेंगे, "चाल, उल्टी चाल मम्मी," और फिर आप नू कहोगे, "रुक के कोन गए।" फिर मैं उनका सारा तो नू सोचूं कि मेरी सासू बोली, "कोई बात नहीं, आड़े राख लूंगी, तू 5-10 दिन घूम आ अपने मायके ने।" बात तो ठीक थी, फिर नू था, घर आपने बेरा है, मैं और आपका भाई, सारा घर सूना पड़्या रहे है। ये बालक खेलते रहंदे तो पड़ोसियां का भी जी लाग जाए। या बात तो ठीक सै आपकी। फिर मैं नू कहूँ थी, आप कद खुशखबरी सुनाओगे मन्ने? मेरे भी कान तरसण लाग रहे हैं या खुशखबरी सुनण खातर। वा बात तो आपकी सही है दीदी, लेकिन इबे थोड़े ही दिन ब्याह ने होए हैं, मैं सोचूं थोड़े भी बहुत दिन खा खेल ल्यां, और फिर बालक तो करना ही है बाद में। थोड़े बहुत दिन कित होगे भाभी, आपने भी बेरा 1 साल होगी, और 1 साल 2 साल हो जाना है, जब पड़ोसी भी बात बनाण लाग जाया करें, इब काकी ताई नू कहण लाग जाएगी, "बेरा नहीं इनकी बहू का बालक ही कोनी हुंदा।" फिर सुणन ने मिला है हमने। और काल नू भी मैं आई थी ना, जद पूछे थी ताई, वा बाला कोनी, अर नू बोली, "हाँ, तेरे भाभी का किमे बालक चिलक सै के?" फिर के कहूँ, मन्ने तो नू ए कही, "इब्बे कोनी करते, थोड़े दिन डट के देखांगे।" दीदी, लोगां की इतनी भड़क ना लिया करो। लोगां का तो काम है, हो जा जिब भी अर ना हो जा जिब भी, उनने तो सुनाणी है, चाहे किसे बल सुना ले। लोगां की तो कोनी करदी, फिर नू ए सै डर लागे सै। इब तो हो जा तो हो जा आंदी आंदी के, अर नी फिर ने दवाई खाणी पड़े सै। ऊं भी दवाइयां का तो गेड़ रहा चाहे। या बात तो ठीक कहो दीदी, करांगे लो, पर इबे तो थोड़ा सा 1 साल और डट जावां, फिर सुनावांगे आपने भी खुशखबरी। किमे नी, मेरी बात पे थोड़ी गौर करियो। और भाई कित जा रहा सै, वो दिख्या ही नी। भाई तो आपका बेरा बाहर जा रहे हैं, इब थोड़ी देर में आंदे होंगे ड्यूटी पे तै। के मंगाऊं आप खातर खाण पीण ने? किमे कोनी मंगाणा, मैं तो घर ना ही रोटी खा लूंगी। और ऊं भी मेरा सुसरा उड़े कदे किमे ल्याए चाहे बालकां खातर, कदे किमे, वे मन्ने ही खाणे पड़े, वे खांदे कोनी। या बात तो ठीक कहो हो, मोटे भी हो रहे हो इबकाल आप। कित होऊं थी मोटी, मोटी हूँ और तो न्यारी ही दिखूं, अर इसी गई थी, इसी आ गई। ना, जब तो कहूँ, इसका मतलब आप मेरे तै दूर रह के खुश रहो हो। जब मेरे धोरे थे, जब तो कमजोर थे, अरे मोटे हो गए आप। ना, मोटी कड़े हूँ थी, आपने नुए लागे है। चलो तो, चालूं, मैं बना लूं रोटी और आप बैठ जियो, हैं? कित चाली, मेरे गेल बतलांदी कोनी थोड़ी बहुत। मैं तो ऊपर आई, मैंने सोचा नीचे वा कौन आ रही थी, के सामान दे के गई थी वा, उनकी छोरी। तो, हाँ, वो केला चाची आ रही थी, वा तने बेरा है, बैठी पीछे है ना, कोई किधर बतलाई जावे है। चाची है वा? और? वा किन के है? पाछे आ गए? हाँ, वो पीछे ही तो रहे अपने। वा तो जमा छोरियां की ढाल रवे है, ना कोई चुन्नी लेंदी, ना कोई चूड़ी पहरदी, ना कोई माथा में बिंदी, लिपस्टिक, किमे नहीं लांदी वा तो। दीदी, आजकल है ना, सब फैंसी हो रही है, कोई कोन रहंदी बुढ़िया की ढाल। किमे कोनी, चल ठीक सै, बना ले चा, मैं इतणे आऊं सूं, ये पौधे थोड़े सरका आऊं, इन्हें घाम लागे है। भाई अक्षय, कित जाओ हो? ड्यूटी जाऊं था भाई। मेरे रुपये फोन में गेरने हैं या कढवा के दूं? अरे तू नू कह था, ये ब्योंत सा कोनी, बाद में गेर दिए। ना, ये रुपये धोरै हो रहे थे, मखा फिर आके गेर दियां। अच्छा, वो फोन में गेर दे क्या तो, कैश तो मैं कढवा लूंगा, जा हूँ। बाकी के काम आया था, के इमरजेंसी थी एकदम तै? बस, इमरजेंसी तो मेरी बेबे के बालक कोनी हो थे। अरे वो कोनी होते? हाँ, वो अगल्यां ने घरां छोड़ दिया उसने। फिर इसका बालक ना होण पे घरां छोड़ दिए? फिर इब रपिये क्यां चाहवैं थमने? तलाक तलूक करवाया है? ना, तो भाई? मेरी बेबे की माँ गोली दुआई थी। थम क्यों दुआओ? अगले दुआ देंगे भाई। उन्हें तो हाथ खड़े कर दिए, नू बोले, "ले जाओ थारी ने।" अच्छा रहा। हाँ। कै साल हो गए ब्याह ने? बस घणे साल कोनी, 1-1.5 साल होया। तो बालक ना होंदे? हाँ। तो ये दवाई पानी तो आराम सै? आराम लग गया ये, मतलब, और चल रही है अभी तो दवाई पानी। अच्छा रहा। कड़े तै ल्यो दवाई? दवाई आड़े तै लेवां, भिवानी तै। ठीक है। कोई ना, तू स्कैनर कर रखे है, इस पे गेर दिए। तो भाई अक्षय, मैं नू कहूँ था, मेरी बेबे का ब्याह और थारा ब्याह मतलब कट्ठे थे, आपके बालक बुलक होए कि नहीं? ना, इबे तो म्हारा तो कोनी, इबे तो म्हारी कोई प्लानिंग ही कोनी भाई। क्यां तै? बस नुए, इबे तो देख लेंगे, इबे तो घणा टाइम पड़ा है। भाई साहब, टाइम तै बालक हो जे तो बहुत बढ़िया है। आप तो रुपये आले हो, आप तो दवाई पानी दुआ के इलाज करा सको, म्हारे गरीबां पै कित रुपये है। कोई बात कोनी। अर तन्ने वा बात सै, इब चाहंदे हो तो राख ले, फेर कर दिए। ना, इब तो धोरै सै, यो स्कैनर है ना। हाँ, ये तन्ने कहा तो है। हाँ, यो राजीव नाम आवै इस पर। राजीव तो जानबूझ के नाम आवै, दो अकाउंट खुलवा रखे हैं ना। इस चक्कर में वो एक कंपनी का है, एक उसका है। ठीक, ठीक है, कर दियो। ठीक है, कोई नहीं है। हाँ। और बता दियो कदे किमे जरूरत हो तो, है? हाँ, बता दें। ठीक है। ठीक। सो गई? ना, जाग रही थी। के करो आप यो? के करो हो? तो बस ये बात है। के बात, 2 महीने दिए थे तन्ने तो। टाइम देख कितना हो गया, साल भर हो गया बहन। हाँ, तो फिर क्या हो गया? तो फिर सच्चाई क्यों नहीं बताती फिर? के सच्चाई बताऊं? जो तेरे मन में चल रहा है वो बता। मेरे मन में तो किमे कोनी चाल रहा, के चालेगा मेरे मन में? असली बात क्यों नहीं बताती? तन्ने मैं अच्छा कोनी लगता? एक मिनट बोल के राजी कोनी। घर का काम तो फिर वा बात सै, काम वाली भी कर देगी, उसे खातर ले रहा हूँ तन्ने मैं। आप गलत समझो, ऐसा कुछ कोनी, बस। मैं गलत समझू हूँ या तू गलत है? मैं किमे गलत कोनी, ठीक है? किमे गलत कोनी मैं? गलत है तू। महाराज, मैं साफ साफ कह सकूं, तेरा कितने कितने अफेयर चल रहे हैं। मैं घर तै बाहर तो जांदी कोनी, किसका अफेयर चाल गया? तो तन्ने मैं पसंद क्यों कोनी? हाथ लगाण तै तू दूर कर ले हाथ ने। इसी कोई बात कोनी, मन्ने तो घणे ही पसंद हो। और हाथ लगाण की बात तो इसी थी कि मैं थोड़ा बहुत टाइम मांग्या था। थोड़ा बहुत मांग्या था ने, साल बीत गया, लोग ताने मारे हैं। ठीक है, पूछे है, मीठा मुंह कद कराओगा? बताइए, उन्हें क्या जवाब दूं? उन्हें बता दूं कि टाइम मांग रखा अगली ने। अब तो लोगों का काम तो बोलना है, और रही बात बालक होण की, तो हो जाएंगे थोड़े बहुत दिन में। साल हो गया, मैं पूछूं तन्ने, इतनी तो एडजस्टमेंट ना हुई तेरी। कितना टाइम चाहिए तन्ने पर? साल ए तो होया है। न्यू बिता देगी तू? 10 साल तो ना बीते। 10 साल तो ना बीते। इतने गर्म होने की तो जरूरत ना थी इस बात पे। गर्म होने की बात है। समाज तै मुंह मन्ने दिखाना पड़े, तन्ने नहीं। लोग मेरे में कमी काटेंगे फिर। हाँ, तो के बात, बालकां ते समाज चाल्या करै के? क्यों ना चाले? लोग ब्याह क्यों करवावै हैं, बता? हाँ, तो थोड़े बहुत दिन में कर लेंगे बे, इतनी जल्दी जरूरी कोनी किमे। तेरे खातर कोनी होगा, तू एक औरत है, ठीक है? अगर मेरे ऊपर नीचे होता ना कोई, तो तन्ने बेरा पाटता। इब तन्ने कहने अच्छा कोनी कोई। मेरी माँ होती तो तेरे तै सवाल करती, कोई परिवार में होता तो सवाल करता, पर मेरे तै तो करे है, मैं तो बाहर जाऊं हूँ। हाँ, वो तो समझूं मैं। तो एक काम कर ले भाई, समझे के है, जिसने पसंद करे उसका नाम बता दे, मैं तन्ने खुली कर दूंगा, जा, जा, उसके गेल रह ले। ऐसा किम्मे कोनी, आप किसी बेहूदी बात करो। बेहूदी बात ना करता, मैं सच्चाई करूं जो है। मन्ने कोई पसंद कोनी यार, मन्ने आप ही पसंद हो। बार बार मैं कहना ना आया करे, ठीक है, पसंद हूँ। 2 मिनट तेरे घर बैठ जाऊं ना, तेरी हरकत चालू हो जा है। खा जाऊंगा तो हाथ लगा दूंगा तो। हे, मैं आपने क्यूकर बताऊं? के बताओगी तू? कर बताऊं? हाँ, बता दे। आगी मन में तो, मन्ने बेरा आखिर में यही चीज पाओगी, मैं किसी और तै प्यार करूं हूँ, मेरी मजबूरी थी। ऐसा कुछ भी कोनी, मैं एक किन्नर हूँ। क्या बोले तू? किन्नर है? ये फालतू मजाक ना करे, बहानेबाजी मत करे, वो अलग होना तो हो जा, ठीक है? राजी खुशी तलाक पर साइन कर दूंगा, फिर ड्रामे ना करे। यो ही सच है, और इसे सच की मारी मैं इतने दिन बोल्या ना करती। सोच, यो सच ना हो सकता, ठीक है? न्यू थोड़ी शादी हो सकेगी, किन्नर के गेल शादी हो जाएगी, मेरे तै कोई बतावे कोनी, मेरे गेल धोखा करेंगे इधर करके। हाँ, मैं तो धोखा कोनी करना चाहूँ थी, पर मेरी माँ भी के करती, उसने कही थी मेरे तै कि कोई सच ना बताइए। खाइए मेरी कसम। हाँ, आपकी कसम, मैं एक किन्नर ही हूँ। थोड़ी बहुत भी शर्म ना आई, मेरी जिंदगी खराब कर दी। मेरा कसूर क्या था, बताइए। ना आपका कसूर था, ना मेरा कसूर। अर मैं किन्नर हूँ, इसमें भी मेरा कोई कसूर कोनी। तो मेरा तो बता। भगवान की देन है जो भी। तो भगवान की देन थी, तन्ने तो बेरा था, मन्ने तो ना बेरा था इस बात का। मेरी जिंदगी खराब करने का तेरा कोई अधिकार नहीं था। और तेरे माँ बाप ने मैं भगवान मानता रहा, उन्ने मेरे गेल धोखा करया। तो उनकी या साजिश, मैं भी समझूं, कितने दिन हो गए, हाथ ही ना लगण देंदी। अरे कम से कम पहले बता देंदी। ये तो सारा गाम गुआंढ ने सबने बेरा पाट गया कि मेरी शादी हो रही है और तेरे साथ। के बताऊं मैं जाके लोगां ने, हैं? किमे बता सकूं मैं? जिंदे जी मार दिया तुमने तो मैं। मैं सोचा कोई बात कोनी, गरीब है, एक अच्छा परिवार मिल गया। मन्ने के बेरा, इन्ने तो मैं बुन राख्या हूँ, ये मीठे नू बोले है। ऐसा कुछ भी कोनी, कसूर मेरी माँ का भी नहीं है। इब सफाई नहीं, सच्चाई जान चुक्या हूँ, फायदा नहीं सच्चाई का। तेरी माँ का कसूर कोनी, मेरी जगह तेरा भाई होंदा तो करवा देंदे ब्याह? बोल, मान लेती तेरी माँ इस बात ने? मैं कुछ भी कहने के लायक कोनी। हाँ नहीं है, क्योंकि तन्ने तो बेरा था, तेरा अधिकार नहीं था। उसे टाइम मना करना चाहिए था तन्ने, या तन्ने मेरे तै बात करनी चाहिए थी। मेरी मंजूरी होती तो मैं शादी करता, ना मैं मना करता। एक किन्नर गैल ब्याह कौन करया करे? तो फिर थमने क्यों करवाया? तो मेरे माँ बाप की मजबूरी थी। इसी मजबूरी किमे ना होंदी, जब पता था किन्नर है, भगवान की देन है, तो स्वीकार करना चाहिए, ना कि उसके खिलाफ चलना चाहिए। थम तो उसके खिलाफ चाले, ये बस जाएगा। करूँ तेरे घर में बात, ले जाएंगे तन्ने। हे भगवान। माँ। हाँ। किस तरह शांत बैठी यार? मन्ने एक बात बता माँ तू। हाँ। मेरा बाबू कित गया है? मन्ने कोनी बेरा भाई तेरे बाबू का। मैं तो उनका रामफल होर का गीता में जा रही थी। के बेरा माँ, मन्ने तो चिंता में दिखा था। चिंता में दिखा था? हाँ। फिर तू पूछ। बात तो कोनी होगी। मैं तो बताई ही कोनी, मैं तो जाण लाग रहा था। हाँ। बाबू मेरे सारा लिकड़या था, मैं तो ताऊ नफे होर के जा रहा था, उनके किल्ले काल्या की पूछण खातर। वो आधा में देण ने कहा थे। ना भाई, इसी तो कोई बात कोनी हुई घरां। मेरे गेले तो ठीक ठाक बोले था, ना कोई जिक्रा था किसी का। के बेरा माँ, मैंने न्यू सोची तन्ने बेरा होगा, माँ पे पूछी मैं, आप न्यू करके आया घरां फिर। उए होगा ही, उए ले लिया पड़े के काम की चिंता कर रहा होगा, किसी का काम आला का गया होगा और पीसे मांगदा होगा, न्यू सोचा होगा आज पीसे भी ले आऊंगा और आज की दिहाड़ी भी ला आऊंगा। तन्ने बेरा कोन तेरे बाबू का, काम ना लेके बहुत चिंतित रहे हो। हाँ माँ, या बात तो मेरे याद आ गई। हाँ। पिछली गेड़ तेजी पे काम करया था ना बाबू ने, और वो हिसाब भी रह रहा था। हाँ। डिगाने लाग रही थी, बोले आज नहीं तड़का, तड़का नहीं परसों, उनका तड़का परसों ही कोनी आके दिया। उनने का गया बाबू, और कोई इसी चिंता वाली बात कोनी अपने घर में। और मैं तो उनको रामफल होर को गई थी, हाँ रे बेटा, छोरे तो पहली भी जाम्या करती लुगाई, इब तो जमाए नदी दे जामा है, बेरा पीढ़ी में के ल्याए हैं। के ल्याए हैं? ये एडड़ तो हुआ है कि ये रोटी धरण की टिप्पन। टिप्पन। हाँ। हाँ। और सारी लुगाइयां ने एक एक चूंदड़ी, 20-20 रुपये, हैं? और भाई इतनी इतनी भर तो कोन राखे थे, इतनी इतनी बूंदी वगा ले भाई। तो माँ उनका ब्योंत ठाडा होगा। अरे फिर ठाडा तो किन्नी लुटान है कि मैं टूम करा, टूम भी कराई नहीं तो फिर लुगाइयां खातर घणा ल्याए भाई बांडण ने। तो आजकल लोग माँ तन्ने बेरा कोन दिखावा ज्यादा करया करें। हाँ, हाँ। साची कहवे है। हाँ, अरे म्हारा देश कट्ठा हो रहा। हैं? मखा इतने टिप्पन का छोटा हाथी भर के ल्याए। तो माँ, उनका भी तो सारे में लोगां किसी का घर कोन छोड़ रखा, सारे का जा। हाँ, आंडा तो यार, आंडा तो यार न्यू है। तेरी ताई रामफल की गांव में एक घर भी कोन छोड़े, चाहे किसी का छोरी हो रही है, तो भी जाओगे, छठी गुआ होगी। लो बता इसने। नहीं, आधा गांव की तो चूल्हा नोंद कर रखी है, बता। हाँ। हैं? सै तो या न्यू है, और बड़ाइयां की भूखी, इब कह के मंगवाए होंगे। क्यों? अन तो सारा गांव का तो ढो ढो के घर भर रख्या है। जणो इब तू ना मंगवाओगी, तो लुगाई तेरी जात तारेंगी, कहेंगी, "हाँ ए, तू तो सब कत ले लेगा ना, तन्ने तो घर भर लिया, तन्ने के मंगवाया बहू के भाइयां पे?" हाँ, माँ। घणी स्याणी है या। जणू तेरे के घर तो लागा है, तू बड़ाई होगी। हाँ, तो बड़ाइयां की तो भूखी है, मेन चीज तो ये बड़ाई है, और के है। और भाई, बहू के भाई देखे, उसके सोने के चांद पातड़ी, और बहू की चैन, ठाडा ही घर है भाई। इतना ब्याह मत कौन दिया था, ये कुकर दिया है। पहले न्यू कह, वो बटेऊ नौकरी को लाग रहा था। अच्छा। पहले वो प्राइवेट पे था, प्राइवेट नौकरी पे। हाँ। 20,000 की थी, बताओ थे। और अच्छा। पाछा वो सरकारी में लग गया, इब उसकी तनखा 60,000 से। हाँ, ये तो ज्यादा है, इतना सामान ले आए हैं। और क्या? बड़न देना, मैं तो नू कहूं थी, लासी लेण जाऊं थी, तेरी ताई बतेरी का। हाँ। और उनका वो लीला मारी। अक्षय। हाँ जी। आ गया बेटा। मन्ने पूछा, घर नै आ जांदे, इसी के बात थी? बेटा मन्ने कहो बेटा, आपने दुश्मनी वाला काम करया मेरे गेल। मन्ने दुश्मनी वाला काम करया? और के? मन्ने तो आज ताईं कोई सी गलती भी नहीं करी। आप तै कदे कोई इसी बात तो नहीं कही, मन्ने तो छो में भी नहीं बोल के देख्या। अच्छा, गलती ना करी है? तू दुश्मनी वाला मन्ने अगर मेरी जगह आपका छोरा होता तो? आपकी जगह मेरा छोरा होंदा, किसी बात करे है अक्षय? मैं बात सही करूँ हूँ, थम बात तै फिरण लग रहे हो। मेरा धोखा करते हैं, थोड़ी बहुत भी शर्म ना आई। मेरा माँ बाप भी कोनी, आगे पीछे मेरा कोई कोनी। बेटा, मैं के धोखा करूँ था? देख, जिसा हमारा ब्योंत था, उसा पहले खोल के बता दिया था। गरीब आदमी दिहाड़ी मजदूरी करूँ हूँ, और के धोखा था? म्हारी तो खुली किताब है, हैं? भगवान, खुली किताब इसी किसके आगे नहीं आनी चाहिए, जो मेरे आगे आई है। मैं किमे समझा नहीं, आप बात नै न्यू घुमा घुमा के कहणा के चाहो? घुमाई तो थमने है बात, ना थम प्रॉपर बताते मेरे तै। सब किमे बता तो दिया था, और के बताणा था? हमने रुपया की जरूरत थी, रुपया मांग लेते, कम से कम मेरा जीवन की सोचते। किसी बात बेटा, किसी बात करे है? हम अपणी बेटी के रुपये लेंदे, हैं? इतने गिरे हुए ईमान के कोन्या, गरीब हाँ। तो गिर तो पर इज्जत कर रहे हैं। इज्जत कर रही। थमने नू बेरा, थारी छोरी में नुक्स है। म्हारी छोरी में नुक्स है? हाँ। कुक्कू ने किमे गलत कर दिया के? गलत तो थमने करया, वा के करेगी? हमने करया? और के? हमने के गलत कर दिया? इस तै ऊपर के करोगी? बेटा देख, जो बात है ना, खोल के बता दे। जै मेरी बेटी ने इतनी भी गलती करी होगी ना, उड़ै घेटी काट के धरती में दाब दूंगा। मैं बाळक का करे गलत काम में साथ नहीं दिया करता। उसके गेल तो भगवान ने गलत कर दिया, लेकिन थमने मेरे गेल गलत कर दिया। क्या गलत बात? जब नू बेरा है, थारी छोरी एक किन्नर है। म्हारी छोरी? हाँ, थारी छोरी। के कहण लाग रहा बेटा तू? मैं नहीं, थारी छोरी खुद बतावै है। और इस बात का थमने बेरा कोनी? ना, ना बेटा, मन्ने इस बात का नहीं बेरा। किसे और ने पागल बनाइयो जी। एक माँ बाप ने ना बेरा होंदा के बाल बालक का। ना, ना, इसी कोई बात कोनी बेटा, मन्ने नहीं बेरा इस बात का। हाथ जोड़न तै काम कोनी चाले, मैं तो अपनी छोरी ले जाऊं, बस यही कहना आया हूँ मैं। अक्षय, देख बेटा, मैं सच्चे कहूँ हूँ, अपनी बेटी की कसम, अपने आप की कसम, मन्ने नहीं बेरा था मेरी बेटी में या नुक्स है। अरे एक बात बताओ, कोई बात ना, मैं अपनी बेटी ने ले भी आऊंगा, आपके मन की भी कर दूंगा, पर मेरी बेटी की जगह अगर आपकी बाहण हो, हैं, आपके घर का कोई सदस्य हो। बेटा देख, मन्ने इस बात का नहीं बेरा था, एक बाप पे विश्वास करिए। और देख, बेटी का बाप ने बेरा भी के हो, वो तो गलती उसकी माँ की है ना। अगर उसकी माँ ने बेरा था तो मेरे तै नहीं बताई कदे। तो मेरा कसूर बताओ था मैं। बेटा, ना इसमें तेरा कसूर और ना मेरा कसूर। देख, मैं तो हाथ जोड़ के और अपने बेटे के पायां में ना, ना। अपने यो काम ना करो। बस मेरी इज्जत बचा ल्यो, मेरी इज्जत बचाना ही बाप के हाथ में है। तो आप नू बताओ, वंश बेल किस तरह चल रही? हे भगवान, तने किसा धर्म संकट में घेर दिया मैं, इस जगह पे ल्याके खड़ा कर दिया, ना मैं हाँ कर सकदा अर ना ना। इस तै अच्छा मेरे तो बेटी देने की टाल कर देंदा। तो मन्ने मेरा जवाब दो। बेटा, देख, इस बात का जवाब तो भगवान धोरे भी कोनी। मैं तो द्यूं ही कित का, बस मैं तो न्यू कहूँ हूँ, मेरी इज्जत बचा लो जी, आप दूसरा ब्याह कर लो और मेरी बेटी भी रह लेगी। ना, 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 मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दिए। मानूं हूँ टेम ते पहले मन्ने छोड़ के चले गए वे, भगवान ने प्यारे हो गए, पर वो मेरे अंदर वो उनका खून है। ठीक है, यही बात है तो थारे ती कोई बात कोनी आवे, और ना कदी समाज में आवाज आने दूंगा। मैं रखूंगा ये रिश्ता, आप परेशान ना हो। चलो बेटा, तेरा बहुत बहुत धन्यवाद। बस, बस, देखी जागी, कोई बच्चा अनाथ आश्रम में ले लेंगे, उसने पाल लेंगे। बस। कुछ दिन बाहर चले जावांगे, लोगां ने के बेरा पाटेगा, होया है, के करया है। फिर बस, इस समय आपकी इज्जत भी है, ठीक है। और मेरी भी। मैं कुक्कू ते गलती मांग लूंगा, मैंने बहुत कुछ कह दिया उससे। आप जाओ, यो जिक्र किते ना करियो, कुक्कू आगे भी नहीं आना चाहिए। ठीक सै बेटा। हे भगवान, तने ऐसा मेरे जीवन में के भर दिया यो, के कर दिया? मेरी बेटी किन्नर, और भला हो इस आदमी का तो सारी सच्चाई बेरा होके भी इसने वा स्वीकार करी। मौसी, बाकी या गलत बात थी आपकी, आपने तो सोचनी चाहिए थी। बेटी, के सोचूं, बस मन्नै तो इतना सोच्या, तेरे भाई नै देख के ना, अर मन्नै न्यू सोच्या बस यू ठीक है, यू ठीक राख सकै है। अर तू न्यू बता, आपां बेटी बाप कै राख भी तो कोनी सकदे, हैं? मौसी, राख तो कोनी सकां, इब आप भी तो सोचो ना, इब आपने उसते झूठ बोली, छुपाई बात, अगल्यां तै ना बताई, अर खुद की छोरी नै आप तै ही नफरत करण लाग गी इब। इसी बात का तो बेटी मेरे भी पिछतेवा हो रहा है, हैं? इब आज भी हमने सबसे बड़ी गलती बेरा आपकी कित है? आपने जो झूठ बोल्या है ना, उस झूठ तै उनका घर उजड़ जांदा, अर उजड़न नै तो उजड़े रह्या था, वो तो भला हो अक्षय का। हाँ, मैं तो इब्बे भी याए कहूंगा, आगे अगर इसी कोई भी बात हो ना, तो उसने बताण में ही फायदा है। सच्चाई बता दोगे तो ये चीज जल्दी एक्सेप्ट हो जाऊंगी। देख मौसी, एक झूठ छुपाण खातर आपने कितने झूठ बोलने पड़े हैं। तो बेटी, मेरे पै और कोई राह भी तो कोनी था, हैं? एक माँ थी और कर भी के सकूं थी। मन्नै सोच्या यो एक रास्ता है, अब फिर देखी जाओगी आगे की। अब देखो जी, म्हारी भी तो मजबूरी थी। हाँ। इब हम टेम तै मेरी बेबे नै ब्याह थ्यावां नी तो लोग म्हारे पे भी तो उंगली उठावैं ना, लोगां के जवाब देवां? या बात तो ठीक है मौसी, लुगाई की मराज सै हर एक चीज। हाँ। अर आज भी कहूँ थे हम तो पूनम नै, चाल घर नै, न्यू बोली ना, मेरा मन ही कोनी करदा। मैं अपनी माँ गेल कुकर आंख मिलाऊंगी जाके ना। क्यों, उसकी तो के गलती है बेटी, गलती है तो मेरी है, हैं? मैं तो फोन करूं, वा मेरे गेल बात भी कोनी करती। तो गलत तो उसके गेल भी होया है, दुख तो उसनै भी है इस चीज का। दुख तो है बेटा, फिर मेरे कानी भी तो सोचा है, मन्नै उसे खातर सोचा था, मन्नै अपणे खातर तो कोनी सोचा। मौसी, वा बेइज्जती फील कर रही है इस चीज में भी। देख, माँ नै अगर या बात खोल देंदी तो आज मेरी भी, मेरे घर आळां की गेल्यां नै बेइज्जती कोनी होंदी। उनका आगे कितनी बेइज्जती हुई है उसकी। बस साफ नाट रही है उरा तै। बस बेटी, मन्नै इसे बात का डर था। क्यों, या बात इसी थी, इस बात नै बतांदे, अरे कोई रिश्ते तै न्यू सोचैं हम कोनी करां रिश्ता ही। घणे आदमी समझदार भी होवै मौसी, भी समझ जा है इस सिचुएशन नै। इब अक्षय नै भी समझदारी का काम करया होगा। इब उननै ना इतनी टेंशन मत ना लिए, बाळक गोद ले लिया, हंसी खुशी रहो। वो तो मन्नै बेरा बता दिया था, फिर न्यू है, मैं तन्नै कहूँ परमात्मा अक्षय बरगा जमाई सब नै दे, हैं? इतना होंदे होए भी इतना समझदारी की बात करी, समझदारी दिखाई, नहीं वो भी काढ सका था बेटा, हैं? वो बस शर्म के कारण झुक रहा था। हाँ, शर्म ला ले, समझदारी ला ले, जो भी है, हैं? नहीं तो 2 मिनट लाग गए उसनै भी, खंदा दे थारी छोरी नै उरै। हाँ, बस। उसनै भी मौसी घणे दुख झेले। मेरे माँ बाप तो बचपन में ही मर गए थे। हाँ। फिर मन्नै उसे नै पाली थी, पोसी थी, ब्याही थ्याई, उसनै भी बेरा है लुगाई का के दुख देखो जी, अगर किसी नै पहली दुख झेले हो ना, हाँ, तो वो ही किसी का आगे चाल के दुख समझ सकै है। हाँ, हैं? अर कह्या करदी मेरी नणद न्यू, मेरा नणदोया न्यू। ये तो प्रदीप जी तो आए कोनी, आज आए हैं, देखे हैं। जिसा कह्या करदी उसा है यो भी। इननै टेम ए को लाग्या, बाहर का काम रह्या करदा मौसी, इसा ही आणा जाणा होया। मैं तो कहंदी रहंदी, हाँ, तेरे नणदोइये नै, तेरी नणद नै ल्याए, इब काल ल्याऊंगी माँ, इब काल ल्याऊंगी, कहंदे कहंदे। और मौसी टेंशन मत ना ले, अपने आप आणा जाणा कर लेगी। और इब्बे उसका दिमाग थोड़ा सा हामी भी कोशिश या करांगे कि उसनै समझावांगे, उसके दिमाग में ये हाँ, कह दियो बेटा, जै कहंदी आण लाग जा। बस मेरे इसे बात का पिछतेवा हुआ, एक बारी आ जा, जै कहंदी हो तो मैं उड़ै आ जाऊं। माँ, तन्नै बेरा वा छोली ज्यादा है, वा आस्ते आस्ते ज्यूं ज्यूं टेम बीतेगा ना, वा सारी चीज समय के गेल्यां सारे घाव भर जाया करें। ये बात थोड़ी सी दिमाग में गुस्सा टाइप का वो ले रही है, और गुस्सा ठंडा हो जाएगा, अपने आप आ जाएगी, नहीं फोन कर लेगी तेरे धोरै। फिर तो ठीक है, चलो कोई नहीं, मैं तो फिर भी माँ हूँ, बाट देखूंगी उस दिन की, वा कद राजी होगी, कद आवेगी। ये टेंशन मत ले। परमात्मा का हाथ जोड़ो कि सारी चीज ठीक हो जा, वो अपना आप आ जाएगी। टेम के गेल्यां हर चीज बदलै है। जरूरी कोनी होंदा कि वा सारी उम्र इसी रहोगी, वा आवे कोनी उरै, ना बोलै कोनी धरता है। बस इतना मेरे मन में यो था, मन्नै आज लग और तो के इसका बाबू आगे भी कोनी बताया था, भाई न्यू न्यू है। हैं, ये तो अक्षय नै ये सारी बात हुई थी, तामनै बेरा पट गया। इब मौसी बात तो खुलेगी, एक नै बेरा पटण नू लाग ले, सब नै बेरा पट जाए। कोई नहीं, परमात्मा नै सारी बात ठीक कर दी, मैं तन्नै कहूँ आगे भी न्यू ठीक ठाक रही। ठीक है मौसी, आगे तै ध्यान राखियो, इसा किमे ना होवे, किमे जै कोई बात होवे ना तो पहला ही खोल दियो अगला आगे, फिर आगे भूंडे मुंह कोनी होवे। बात तो तेरी और ये भी इसा कोई काम मत करियो कि बात और बिगड़ जा। ना बेटा, ये भी इसतै बड्डी तो कोई गलती कोनी है। वो तो जो कुछ है थारे ही तो सारा स्यामणा, बस या ए छुपा के राखी थी। अर या ए परमात्मा ने म्हारी सुथरी ढाल सुण ली, क्यों अक्षय मान गया, छोरा गोद ले लिया, इब उनकी भी जिंदगी सुथरी ढाल टिप जाए, क्यों बुढ़ापा का सहारा हो जाएगा। उनने माँ बाप को कहणिया पा गया। हाँ। भाई, उनने बेटा मिल गया। अब और के, आपां और क्यां खातर ये रिश्ते नाते? आश्रम में इतने बालक सैं, इनका भी तो कोई बने। हाँ, क्यों नहीं बने, बने। हैं? ये मौसी टेंशन टुंशन सब किमे छोड़ दियो, आराम तै बढ़िया तरियां रहियो। हाँ, आज वे भी राजी सैं। ठीक है। फिर चलां ही ना। हाँ, चलो। रोटी पाणी बणा देंदे और। मौसी। ना, ना। वे भी बाट देखैं सैं, नू बोले, तौले आ जियो उड़े तै। ठीक करया, देख ताम आगे, म्हारा भी मन हल्का सा हो गया है। दूर का सफर है। हाँ। कोई नहीं। ठीक। हाँ, जाके फोन कर दियो, ठीक है बेटा। हाँ। ठीक। देखा है, रिश्तेदार भी इनकी तो इतने बढ़िया नहीं, रिश्तेदार भी बिगाड़ दिया करें बेटा। कह दे ना, हमें बिगाना खून कोन लेण द्यां, म्हारा साला ने और ब्याह ल्यांगे या वा। मन्ने तो यो भी समझदार लग गया। माँ ठीक है, यो कलयुग सै, कलयुग। आज अपने अपने कोनी, अर ये तो फिर भी अपने रिश्तेदार ने। हाँ, इनने तो अपने खातर बहुत कर दिया। बहुत कुछ सोचा भाई। अगर इनके अलावा अपनी भाण किते और ब्याही होंदी ना, तो सौ ताने सुणने पड़े, अर अगले छोड़ के जावैं अर रे रे माटी होवै। हाँ, ठीक सै, तो भगवान की मर्जी थी। आजा। चल।